अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। इहा बि केॾी न अजब जहिड़ी ॻाल्हि आहे त अॻूणे धाड़ेल सनावला शहर बि साफ़ जो ऐलान कयो आहे। धाड़ेलनि में साफ़ी, साफ़ियुनि में धाड़ेल जे उनवान हेठि ख़ूबसूरत कहाणीकार अख़्तर हफ़ीज़ लिखे थो, साफ़ियुनि में धाड़ेल ऐं धाड़ेलनि में साफ़ी हुजणु हाणे हैरत जोगी ॻाल्हि हिन करे नाहे रही जो जंहिं माण्हू वटि मोबाइल आहे उहो रिपोर्टर बणिजी चुको आहे, जंहिंजे हथ में माइक आहे उहो एंकर थी वियो आहे। ताज़ो ई जेल मां आज़ादु थियण खां पोइ धाड़ेल सनावला शहर ऐलान कयो आहे त हू धाड़ेल तौरु रिटायर थी चुको आहे ऐं हाणे साफ़त कंदो। पर खेसि ख़बर ई नाहे त सिंधी साफ़त में अॻु केतिरा ई धाड़ेल वेठा आहिनि। उहे पाण खे साफ़ी सॾाइनि था। आमतौर ते साफ़त खे समाज जो आइनो चयो वेंदो आहे, यानी हिकु अहिड़ो पेशो जंहिं वसीले समाज में थींदड़ बुराई ऐं चङाई खे ॾेखारे सघिजे। पर असां वटि ख़बर या साफ़त उहा आहे जंहिंमें कंहिं बि बुराई ऐं बुछड़ाई खे वधाए पेश कयो वञे। जॾहिं खां मुल्क में साफ़त ॾुखियो वक़्तु आयो आहे त साफ़ी बि खुंभियनि वांगुरु फुटी पिया आहिनि। चैनलनि जा लोगो ईअं था विकामनि जीअं दरगाहनि ते पताशा विरहाइबा आहिनि। जंहिंखे लोगो ऐं माइक हथ में आहे सो पाण खे साफ़ी सम्झे थो। जग मशहूरु कहाणीकार ऐं नावलनिगार ऑस्कर वाइल्ड जो चवणु आहे त अमेरिका में चइनि सालनि खां पोइ सदर घर भेड़ो थी वेंदो आहे, पर साफ़ी सदाईं पियो राज कंदो आहे। मुल्की साफ़ जो हाणे उहो दौरु हली रहियो आहे जंहिंमें बिना तरबियत जे को बि माण्हू पाण खे साफ़ी सॾाए सघे थो ऐं साफ़ी थी सघे थो। अहिड़े माहौल में जेकॾहिं सनावला शहर पाण खे साफ़ी सॾाए थो त को ॾोह नाहे। सिंधी साफ़ जो हाल अहिड़ो थी चुको आहे जहिड़ो सिंधी ॿोलीअ जी सभ खां पुराणी अख़बार जो, जंहिंजी इमारत एतिरी कमज़ोर थी चुकी आहे जो उन में किरण जी सघ बि कोन्हे। तंहिं करे आगाटे ज़माने में साफ़त जेतिरी अमीर हूंदी हुई, साफ़ी ओतिरो ई ग़रीब हूंदो हो ऐं हाणोके ज़माने में जेतिरो साफ़ी अमीर थियो आहे, साफ़त ॾींहों ॾींहुं ओतिरी ग़रीब थी रही आहे। सिंधी साफ़त पहिरें ॾींहं खां वठी निंधड़की रही आहे। एतिरी निंधड़की जो कंहिं सिंधी अख़बार जे मालिक वटि जॾहिं अख़बार में कमु कंदड़ साफ़ियुनि खे ॾियण लाइ पघार न हूंदो हो त उहो जवाज़ पेश कंदो हो त हेॾी सॼी अख़बार खोले ॾिनी अथमि, अञा ॿियो छा करियां। प्रिंट मीडिया वारी साफ़त अॼोकी जदीद साफ़ जी माउ आहे, पर उनजी माउ जी हालति हाणे अहिड़ी आहे जंहिंजा पुट रुॻो उनखे घर में ईंदे वेंदे ॾिसंदा आहिनि, पर कॾहिं बि हाल अहिवाल कोन ओरींदा आहिनि। पोइ हिकु ॾींहुं जॾहिं उहा माउ मंझो छॾे परलोक पधारे वेंदी आहे त सभई पुट छोरो छिनो हुजण वारी वाई वात मां कढंदा आहिनि। प्रिंट मीडिया में अख़बारूं हाणे त चइनि सुफ़नि ताईं पहुतियूं आहिनि के निडियूं थींदियूं थींदियूं बंदि थी वियूं। बाक़ी बचियल अख़बारनि में एडिटोरियल पेज कंहिं यतीम ॿार वांगुरु आहे या बिल्कुलु हंगामा फिल्म वारो उहो राजा आहे जंहिंखे मंदर जे घिंड वांगुरु हर को वॼाए वेंदो आहे। छो त जॾहिं बि को सरकारी या गैर सरकारी इश्तिहार अख़बार खे मिलंदो आहे त सभिनी खां पहिरीं क़ुर्बानी एडिटोरियल पेज खे ॾियणी पवंदी आहे, यानी ॿिए ॾींहं ते छपजंदड़ अख़बार में एडिटोरियल पेज बदिरां रंगीन इश्तिहार नज़र ईंदो आहे। कंहिं ज़माने में हिकु अख़बार जो वॾो ओज हूंदो हो जंहिंजे न्यूज़ एडिटर लाइ मशहूरु हो त हू डेस्क जो न्यूज़ एडिटर न पर पाण खे थाणे जो एस एच ओ सम्झंदो आहे। कंहिं सब एडिटर खां ग़लती थींदी हुई त उनखे सज़ा तौरु भित ॾांहुं मुंहुं करे बीहण जो चवंदो हो, पर वक़्त जो फीथो फिरंदो रहंदो आहे। हाणे न उन अख़बार जो उहो ओज रहियो आहे न ई उहो न्यूज़ एडिटर, छाकाणि त सोशल मीडिया ऐं डिजिटल मीडिया अचण खां पोइ रिवायती साफ़त आख़िरी पसान में आहे। पर सिंधी साफ़ जे मालिकनि कसम खणी छॾियो आहे त उन्हनि खे कंहिं बि रीति साफ़त में जिदत न खपे। उहा त कंप्यूटर मशीन जी महिरबानी आहे जो उन में सिंधी लिखिजे पई, न त सिंधी अख़बारूं अॼु बि कंपाज़िटरनि वसीले निकिरनि हा। सनावला शहर जो साफ़ जे मैदान में अची साफ़ी थियण सां संदसि धाड़ेल बिरादरी में ज़रूरु ख़ुशी जी लहर हूंदी, पर सम्झ में कोन पियो अचे त धाड़ेल मां साफ़ी थियणु तरक़ी आहे या साफ़ी मां धाड़ेल थियणु तरक़ी चइबी। इहो बि मुमकिन आहे त सुभाणे धाड़ेल पैनल पारां हूअ प्रेस क्लब जूं चूंडूं वेढ़ी सदर थी वञे। रुॻो सदर थियण लाइ हिकु नई प्रेस क्लब जी ज़रूरत आहे। सिंध जे हर नंढे वॾे शहर में घटि में घटि 3 प्रेस क्लब ज़रूरु आहिनि। उन करे सनावला शहर लाइ बि सदर थियणु को मसइलो न थींदो ऐं पोइ जेकॾहिं हू चाहे त साफ़ी तनज़ीमुनि ते बि असरअंदाज़ थी सघे थो। हीउ वक़्तु सिंधी साफ़त लाइ बिनह घणो सुठो आहे जो हिकु धाड़ेल पंहिंजे पुराणी किरत छॾे साफ़ जे मैदान में पाण मल्हाइण जो फ़ैसिलो कयो आहे, पर खेसि
एतिरो ज़रूरु यादि रखणु घुरिजे त सनाउल्ला शहर बंदूक खणी धाड़ा हणंदो रहियो आहे ऐं सिंधी साफ़ी कलम वसीले खाट हणंदा रहिया आहिनि। उन करे हू पंहिंजे धाड़ेल बिरादरी खां बची सघे थो, पर जेके साफ़त में धाड़ेल वेठा आहिनि उन्हनि खां बचणु ॾुखियो आहे। पर वरी बि साफ़त ज़िंदाबाद। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं अख़्तर हफ़ीज़ जो लिखियलु ख़ूबसूरत लेख। साईं मुजाज जे जदीद ऐं इंतहाई ॾुखे दौर में जॾहिं साफ़त ख़ुदि सवालिया निशान बणिजी वई आहे, तॾहिं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ख़बर सां इंसाफ़ वारियूं जदोजहद में रुधल आहे। असीं दर्दवंद दिलनि जा नोहा बि अव्हां ताईं पहुचायूं था त सचाई जा सॾ बि अव्हां ताईं पहुचायूं था। हीउ वाहिद रेडियो स्टेशन आहे जंहिं तां मज़लूमनि जो आवाज़ु दुनिया जी कुंड कुर्छ ताईं पहुचे थो। मज़लूम माण्हुनि जिते बि हक़ जो सॾु ॾिनो आहे, जिते बि पंहिंजे मसइलनि जे हल लाइ को मुज़ाहिरो कयो आहे, का तक़रीब रथी आहे, त उहा असां जीअं जो तीअं अव्हां ताईं पहुचाइण जी कोशिशि कई आहे। सचाई जे हिन सफ़र में असांजा पेर केतिरो पिथूं थिया आहिनि उहा अलॻि कहाणी आहे, पर वरी बि अव्हां जो साथ ऐं सहकार असां लाइ सदाईं हौसलो बणियलु रहियो आहे। असीं चाहियूं था त सचाई जे हिन सफ़र में अव्हीं बि असां सां हमक़दम बणिजो। अव्हीं ॿियो कुझु नथा करे सघो तॾहिं बि असांजा प्रोग्राम वधि में वधि दोस्तनि ताईं पहुचायो। उन सां गॾोगॾु यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो ऐं ॿुधंदा रहो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।